श्री पद्मावती नवरत्नमालिका स्तुतिः। श्रीमान् यस्याः प्रियरसन् सकलमपि जगज्जङ्गमस्थावराद्यं स्वर्भूपातालभेदं विविधविध महाशिल्पसामर्थ्यसिद्धं रञ्जन् ब्रह्मामरेन्द्रैस्त्रिभुवनजनकः स्तूयते भूरिशो यः सा विष्णोरेकपत्नी त्रिभुवनजननी पातु पद्मावती नः। श्रीशृङ्गारैकदेवीं विधिमुखसुमनः कोटिकोटिरजाग्रदत्राज्योत्स्रा प्रसारा प्रकटितचरणाम्बोजनीराजितार्चां गीर्वाणश्रैणवाणी परिफणितमः कीर्तिसौभाग्यभाग्यां हेलानि दर्गदैन्य श्रमविषम महारण्यगण्यां नमामि। विद्युत्कोटिप्रकाशां विविधमणिगणे निद्र स्तुग्ध शोभा सम्पत्सम्पूर्णहाराध्य बिन विभालाङ्क्रि योल्लासिकण्ठम् आद्यां विद्योतमानस्मित रुचिररचितानल्पचन्द्रप्रकाशं पद्मां पद्मायताक्षीं पदन नलिन पद्मसंज्ञां नमामि। शश्वतस्याः श्रयेऽहं चरणसरसिजं शार्गपाणेः पुरन्द्र्याः स्तोकं यस्याः प्रसादः प्रसरति मनुजे क्रूरदारिद्र्यदग्धे सोऽयं सद्यो न वध्य स्थिरतर रुचिरश्रेष्ठभूयिष्ठनव्य स्तव्यप्रसादा प्रसित बहुविधा प्राभवो भोभवीति सौन्दर्योद्वेल हेमाम्बुज महितमहासिंहपीठाष्ट्रयाढ्यां पुष्य नीला रवीन्द्र प्रतिमवर कृपापूर संपूर्ण नेत्रां ज्योत्स्रा पीयूषधारावहन वसुषुम क्षौम दामोज्वलाङ्ग्रीं वन्दे स्विद्देशचेतःसरसिजनिलयां चक्रिसौभाग्यरुद्धिं संसारक्लेशहन्त्रीं स्मितरुचिरमुखीं सारशृङ्गारशोभां सर्वैश्वर्यपदात्रीं सरसिजनयनां संस्तुतां साधुवृन्दैः संसिग्धस्निग्धभावां सुरहितचरितां सिन्धुराजात्मभूतां सेवे सम्भावनीयानुपमितमिहां सच्चिदानन्दरूपां सिद्धस्वरूपामानदुतिलसिततनुं स्निग्धसम्पूर्णचन्द्र व्रीडासम्पादिवक्त्रां तिलसमुविजयोद्योगनिर्निद्रणासां तादात्वोत्फुल्लनीलाम्बुजहसनचनात्मीत्य चक्षुः प्रकाशां बालश्रीलप्रबालप्रियसखचरणद्वन्द्वरम्यां भजेऽहं यां देवीं मौनिवर्याः श्रयदमरव धूमौलिमाल्यार्चिताङ्ग्रीं संसारसारभारान्निधि तरतरणे सर्वदा भावयन्ते श्रीकारो तुङ्गरत्नप्रचुरितक कनक स्निग्ध शुद्धान्तलीलां तां शश्वत्पादपद्मश्रयदखिल हृदाह्यादिनीं ह्रादयेऽहम् आकाशाधीशपुत्रीं श्रितजननि निवाहा दीनचेतप्रवृत्तिं वन्दे श्रीवेङ्कटेशप्रभुवरमहिषीं दीनचित्तप्रतोषां पुष्यत्पादा रवीन्द्र प्रसृमर सुमः शामितस्वाश्रितान्त स्तामिस्रां तत्त्वरूपां शुकपुरनिलयां सर्वसौभाग्यदात्रीं श्रीशेषशर्मा विनवोपक्लुप्ता प्रियेण भक्त्या च समर्पितेयं पद्मावते मङ्गलकण्ठभूषा विराजतां श्रीनवरत्नमाला इति श्रीपद्मावती नवरत्नमालिका स्तुतिः।